अउ आप मन के पढ़ाई कहाँ तक हे? मोर पांचवी में पांच बार फेल। बढ़िया हे। मैं पूरा अब्बड़ अकन पढ़े हंव 12वीं तक। ओकर बाद कोरोना काल लगिस हे भाई, तो मैरिज हे कि अरेंज मैरिज हे? भैया, भाभी चल बतलाओ, आपके लव मैरिज हे कि अरेंज? 8.5-9 साल अइसन हो गे। 8-9 साल वीडियो बनाते हुए हो गे। तो ओमा के जेमा के 5 साल मैं बिना इनकम के काम करे हंव, कुछ एक रुपया नहीं मिलत रहिस हे भाई। ओकर अउ एक बार तो ऐसे कुछ कहीं से कूदत रहे ना, हाँ। डायरेक्ट एमा छाती में परिस, तो बेहोश हो गए लगभग। बड़ी खुशी के मारे नाक कान बोहा गे कल। तो बाल्टी वाला एक ठो फेंके वाला सीन हाँ, हाँ, हाँ। तो पड़िस ना तो जलत आगी ह यहाँ छाती पास आगिस हे, फिर छाती जल गे रहिस हे। अरे बाप रे। टिकटॉक बंद होए के बाद, हाँ, हाँ। अरे कैसे टिकटॉक में बहुत बड़ा उड़त रहे, जब तो खतम हो गे कहिके, फिर यूट्यूब चालू करे हन। यहाँ पास तीन चार टांका लगे रहिस हे भाई। ऐसे एक ठो शीशा वाला सीन करत रहे, बिंदी अच्छा खासा रहिस हे, जबरदस्त बड़े बड़े रहिस हे। हाँ, देखे हंव ना वीडियो में। आगी लगा दे रहे हंव। अरे बाप। कोई चीज में अगर तैं शुरू से मेहनत करथस, थोड़ा लॉन्ग टाइम तक के देबे वो चीज ला, तब जाके कहीं होथे। ये नहीं कि 2 महीना कर लेस, ओकर बाद हाँ, छोड़ दे। तो बोलने वाला तो बहुत झन रहिस हे, लेकिन अब घर के दाई ददा मन सपोर्ट करत रहिस हे, मन कहीं नहीं कहत रहिस हे। हाँ, हाँ। अभी आप मन के मइके कौन गाँव हे? मोर मइके हरे दीदी। अउ भैया, आप मन के शादी कहाँ होइस? घर में होइस हे कि मंदिर में होइस हे? संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज मैं तैयार हो चुके हंव संगवारी हो, अउ मैं कहाँ जात हंव, अपना छत्तीसगढ़ के प्रसिद्ध मस्त एकदम जो कॉमेडी करथे ना संगवारी हो, नितेश कॉमेडियन हे, जो नितेश कॉमेडियन हे, ओकर यहाँ आज मैं जात हंव संगवारी हो, इंटरव्यू ले बर, मतलब गोठ बात करे बर संगवारी हो, मिले बर ओकर से। बहुत दूर से ओकर घर जात हंव अउ मोला भी मिलना रहिस हे भैया भाभी से, है ना। तो ये वीडियो मैं अभी जाए से पहली बनात हंव, फिर मैं आप मन ला थोड़ा से घर दिखलाहूँ, अगर पहुँच जाहूँ त। तो आप मन बने रहो मोर वीडियो में। चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। चलो चलते कॉमेडियन के गाँव। देखो ये हरे ओकर घर, है ना, ओकर घर हे संगवारी हो। भैया एकदम चकाचक टाइल्स वाइल्स पूरा लगा चुके हे। आप मन ला मैं घर के टूर करात हंव, अंदर चल के दिखलात हंव संगवारी हो, है ना। आज मैं भैया के घर आ हंव, भाभी के स्कूटी माढ़े हे दे, अउ भैया के बाइक भी हे दे। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन आ हन नितेश कॉमेडियन के गांव में संगवारी हो, अउ ओकर घर आ चुके हंव मैं। आए के बाद मैं आज ओकर मन से गोठ बात करहूँ संगवारी हो। आप मन ह देखो, मैं भैया से हर बात पूछहूँ अउ हर क्वेश्चन करहूँ, ठीक हे। तो संगवारी हो, सबसे पहली तो मैं हा स्वागत करत हंव मैं अपन चैनल में। बहुत धन्यवाद दीदी। हमन तो ऐसे इंटरव्यू दे के लायक नहीं है, लेकिन आप मन हा हमन ला अतका सौभाग्य दे, ओखर ले बहुत दिल से शुक्रिया। अउ बस आप मन के आशीर्वाद बने रहे। भैया मन ला तो आप मन जानते हो, फिर भी भैया भाभी कहाँ के हरे, कौन गांव के हरे अउ कहाँ ओकर पुराना गांव हे, आप मन ला मैं बतलाहूँ संगवारी हो। अउ वीडियो के माध्यम से भैया भाभी तो आप मन ला बतलावेच करही, है ना। तो भैया मन हा, आप मन के पुराना गांव कौन गांव हे? मोर गांव हरे दीदी, बेमेतरा जिला म नवागढ़ संबलपुर के पास एक ठो छोटे से गांव हे घोरहा, जेकर शायद नामो नहीं सुने हो हमन, मतलब ओती एकदम गंवई क्षेत्र हरे, त हमन ओ साइड के हरे। अच्छा। हाँ। त ये कौन से गांव हे भैया? कौन से गांव में आप मन ह रहिथव? तो हमन ह पहली वहां रहत रहे, फिर पढ़ाई करे बर यहाँ आए हंव, मामा गांव में, तो फिर अब यहाँ भी रहिथन हमन ह। अच्छा। हाँ, अउ ये घर अउ भाभी मन के पूरा डिटेल का नाम हे? मोर नाम से वैसे तो सुनीता यादव हरे, प्यार से सोनी बोलथे सब कोई। इंस्टाग्राम में आप मन ह जानते हो संगवारी हो, अउ सोशल मीडिया के ओर से भी जानत हो संगवारी हो, भैया मन के वीडियो बहुत फेमस हे भाई, अउ इतना कॉमेडी करथे कि पूछो मत। मोला तो बहुत अच्छा लगथे एकर मन के कॉमेडी, अउ मैं देखथंव तो कभी मैं रील आगे नहीं करंव, एक लाइक तो बनथे एकर वीडियो में, है ना, क्योंकि मेहनत भी बहुत करथे। चलो भैया मन ला पूछथन, एकर मन के लव मैरिज हे कि अरेंज मैरिज हे? भैया भाभी चल बतलाओ, आपके लव मैरिज हे कि अरेंज मैरिज? हमर मन के लव मैरिज हरे। आप मन कहाँ मिले रहे हो? हमन फर्स्ट बार खिलोरा में मिले रहेन। वहाँ मैं हा पहले डीजे डांस कंपटीशन में डांस करे बर जाओ ना, हाँ, हाँ, हाँ। तो वहाँ गे रहिस। अच्छा, भैया ला देखे हो तो देखे नहीं, पर्सनल मिले ही गे रहिस। अच्छा, मिले गे रहिस। हाँ, लव मैरिज। अउ भैया, आप मन के शादी कहाँ होइस? घर में होइस हे कि मंदिर में होइस हे? अब अलग-अलग कास्ट के हरन तो घर में तो संभव नहीं रहिस हे। हाँ, तो हाँ। ऐसे दाई ददा मन के राजीनामा से हमन ह मंदिर में जाके करे। मंदिर में जाके करे हो शादी, घर में नहीं करे हो। हाँ। है ना भैया, आप मन के पढ़ाई कितना तक हे? मैं पूरा अब्बड़ अकन पढ़े हंव 12वीं तक। ओकर बाद कोरोना काल लगिस हे भाई, तो 12वीं के बाद अउ पढ़े के अवसर नहीं मिलिस हे भाई। हाँ, हाँ। अउ बाकी मैं अपन कक्षा में टॉप आ रहे हंव भाई। Arts class. भैया, आप मन को जैसे कि कॉमेडी के अलावा दूसरा काम भी कर सकथो, लेकिन कॉमेडी ही काबर करे हो? मोला बचपन से शौक रहिस हे भाई, मोला मतलब स्टैंड अप कॉमेडियन बने के। हाँ, हाँ। मतलब जब जिन समय सोशल मीडिया के दौर नहीं आ रहिस हे, तब से शौक रहिस हे। मैं गांव मन में स्टेज कार्यक्रम होवय ना, जैसे 15 अगस्त, 26 जनवरी, हाँ, हाँ। गांव के रामलीला, तो वो सब चीज मन में मैं स्टैंड अप कॉमेडी करों, जैसे कपिल शर्मा करथे ना, हाँ, हाँ, उसने खड़ा होके सिंगल लिख लिख के रखे रहों मैं बहुत सारा, बोलते दो तीन ठो किताब। स्कूल में भी कॉमेडी करत रहे हो आप मन, हाँ? हाँ, मतलब मैं हा ये सोशल मीडिया में आए से पहली मैं अपन स्कूल में बहुत फेमस रहा, मतलब वो मामला में कि कॉमेडी वॉमेडी करथे के। तो फिर जब ये सोशल मीडिया आइस ना, तो आर मास्टर भैया गुरुदेव हा, फिर वो सजेस्ट करिस हे, फिर ओकर जरिए से बनाए चालू करे हैं। ऐसे का भैया, सब मिल के आप मन ह कॉमेडी करथो? हाँ, हाँ। है ना? वो वीडियो कहाँ बनाथो? यहाँ गाँव बनाथो कि बाहर जा जाके बनाथो? पूरा चारों मुड़ा। पूरा चारों मुड़ा जाके बनाथो। अच्छा लग जाए, है ना, जैसे अब संगवारी मन के गाँव रहिथे, हाँ, हाँ। बहुत सारा संगवारी मन ह दुरिहा दुरिहा के हरे, तो सब डहर चल जाथे। कहीं भी जेती वाले संगवारी मन के पहचान मिल जाए और बोल दे कि भाई यहाँ आके शूट कर लो, अच्छा जगह है, फिर वहाँ चल देथे ना। हाँ। भाभी, आप मन के मइके कौन गाँव है? मोर मइके हरे दीदी तेंदुकोना, बागबाहरा तेंदुकोना। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अउ आप मन के पढ़ाई कहाँ तक है? मोर पांचवी में पांच बार फेल। बढ़िया है। अच्छा, तो कॉलेज करे हूँ। कॉलेज करे तो भैया से कहीं आना जाना, मिलना मिलाप होवत रहिस हे पहले? हाँ। नहीं, फर्स्ट बार हमन इंस्टाग्राम में ही मिले रहे ना जी। इंस्टाग्राम में ही बातचीत होना स्टार्ट होइस हे। हाँ। बढ़िया है वह। और ससुराल कौन गाँव है? ससुराल? हाँ। घोरहा। अच्छा, घोरहा, हाँ, भैया मन के पुराना गाँव ना। ये ममा गाँव हरे संगवारी हो यहाँ। तो भैया मन ह अपन ममा गाँव में रहिथे, पुराना गाँव बतला चुके हे, वहाँ नहीं रहे, है ना। और मम्मी पापा साथ में रहिथे कि नहीं रहे भैया? पूरा हमन पूरा खानदान रहिथन साथ में, मस्त। हाँ, पूरा खानदान मिलके एक साथ रहिथो का? हाँ, हाँ। अम्मा पापा मन सब झन रहिथे, भाई बहिनी मन तको रहिथे, सब संग में रहिथन। और यही जिहाँ बैठे हन, यही घर में रहिथन। हाँ। पहली पुराना घर में रहत रहेन, अभी फिर एला नया उद्घाटन करवाए हन, तो फिर अभी में रहिथन। यहाँ के पूजा उजा हो चुके हे भैया? पूरा हो गए हे। हाँ। और जो पुराना घर रहिस हे, वो ह कितना दूर है? ये जस्ट आधा किलोमीटर घलो नहीं होही, आधा किलोमीटर घलो नहीं होही, वहाँ 400-500 मीटर होही। अच्छा, आधा किलोमीटर नहीं है संगवारी हो। पुराना गांव है ना, बस्ती में है वह, और ये जो नया घर बने है ना, वो थोड़ा से दूर में बने है। हाँ, है ना? हाँ। तो संगवारी हो, ये हमन हा, मोला तो सबसे पहली बहुत खुशी मिलिस हे भैया मन से मिल के, भैया ल देखे मोला बहुत अच्छा लगिस हे, और भाभी से भी मिल के मोला बहुत बड़ी खुशी के मारे नाक कान बोहा गे कल। वो नाक कान बोहा गे, मोला बहुत अच्छा लगिस हे एकर घर आ होते, मोला बहुत खुशी मिलिस संगवारी हो। और मैं बतला नहीं सकूँ अपन खुशी के ठिकाना। एक तो मैं मतलब सोशल मीडिया के माध्यम से ही देखे हूँ और आज मोला मिले के सौभाग्य मोला मिल गे। पहली आए तो झाड़ू पोछा लगावत मिले रहिथे। देखो भैया के कॉमेडी ला, झाड़ू पोछा लगावत मिले रहिथे करके बोलत हे। आप मन ह वीडियो बनात रहो तो बहुत झन आदमी मन ह रोकिस टोकिस होही आप मन ला कि का वीडियो बनात हस जी, कुछ अच्छा से काम कर, यही वीडियो बना बना के टाइम पास करत हस तेहा करके। हाँ, बोलने वाला तो बहुत झन रहिस हे, लेकिन अब घर के दाई ददा मन सपोर्ट करत रहिस हे, मन काहीं नहीं कहत रहिस हे। हाँ, हाँ। तो फिर मैं बनात गे हूँ, मतलब ध्यान नहीं दे हूँ। हाँ, हाँ। लेकिन बोला है बहुत सारा झन। और जब टिकटॉक में थोड़ा थोड़ा वायरल होल धरे है ना, ओकरा टिकटॉक बंद हो गए, तो और ज्यादा झन बोला है कि अरे, टिकटॉक में? हाँ, टिकटॉक बंद होए के बाद, हाँ, हाँ। अरे, कैसे टिकटॉक में बहुत बड़ा उड़त रहे, जब तो खत्म हो गए कि फिर यूट्यूब चालू करे हैं, और चला कुछ काम नहीं करत हस, सिर्फ वीडियो बनात हस, इधर उधर घूमत हस, ऐसे करके सब बोले का। बहुत ज्यादा बोला है, हाँ। मन उदास भी हो जात रहिस होही भैया, कई झन बोलत रहिस हे तो। हाँ, होवत रहिस हे, लेकिन अब दाई ददा के सपोर्ट है। हाँ, माँ बाप के सपोर्ट है तो वैसे दूसरा ल देखना नहीं चाहिए। हाँ, कोई मतलब के नहीं है ना, है ना? बाकी सब झन तन फिर बाद में दे अपन बढ़िया खुश है किसी ने। भैया हो, आप मन ह अकेला हो कि कितना भाई बहन हो आप मन ह? हमन ह दो भाई दो बहिनी हवन, एक झन बड़ी दीदी के शादी हो गई हवय, अउ ओखर बाद मैं हूँ, हाँ। मोर बाद एक झन छोटे बहिनी हवय, अउ वो छोटे भाई हवय। तो बहन भाई कहाँ है भैया? ओमन ह आज संडे हरे तो शायद एक झन क्रिकेट खेले बर गे हवय, हाँ। अउ अभी दीदी आए हवय ना, तो ओकर साथ मामा घर गे हवय, ओती बर हवय। आपके भैया जो भाई है वो वीडियो में कभी मैं देखे नहीं ओला। वो देखे हो, आप मन नोटिस नहीं करे हो ओला। अउ मैं बताए भी नहीं हूँ, अउ वो भी बोलथे कि मैं वीडियो बनाहूँ करके, लेकिन मैं ओला सपोर्ट नहीं करे कर, जैसे कि जतका कन मैं मेहनत करे हूँ, ततका कन तहूँ कर। हाँ, हाँ। ऑटोमेटिक मिलही तोला। अच्छा, अउ बहन वहन हा? वो नहीं, वो मन पढ़ाई करत अभी फिलहाल तो। अच्छा, वो वीडियो में नहीं बनाए? नहीं बनाए हो, हाँ। अउ खैर, भाई तको पढ़ाई करत हे। हाँ। भाभी, आपके कितना भाई बहन है? हमन पांच भाई बहन हन जी। पांच झन और तीन बहन हन, दो भाई। अच्छा, तीन बहन, हाँ, तीनों झन ला त मैं देखे हूँ वैसे वीडियो के माध्यम से। जो छोटे वाली बहन है बुलबुल वाली, हाँ। बहुत सुंदर है ना वो। हाँ। ओकर का नाम है? ओकर ईशा नाम है जी, ज्योति और ईशा, प्यार से ईशा बोलथन। अच्छा, कितना पढ़ाई करे हो? वो भी सेकंड ईयर, दोनों वहाँ घर है। हाँ, वो जो लेबरा वाला कुकुर पूछत रहे, हाँ, कुकुर है। वो उहे के हरे। अच्छा, वो दोनों, हाँ, क्यूट से रहिस हे। हाँ, जो छोटे बहन है ना, हाँ, हाँ। तो बर्थडे बले रहे ओकर। अच्छा, तो आथे तो लात होही वो हा? आथे, आवत नहीं, वही अभी रायपुर में हेवे। इही जाथे तब मिलथे। यही लाहूं करके बोलत रहे तो हमर घर नहीं बन रहिस ना जी। हाँ। अच्छा। यहाँ लाहूं करके बोलत रहे। तो आप मन अभी शुरू से वीडियो बनात हो? वो पहले डांस पहले डांस कंपटीशन करत रहे। हाँ, डांस करत रहे। जब ये बुबू के साथ आया ना, तब वीडियो बनाए चालू करे। मतलब रील्स ऐसने बनात रहे गाना वाला में। हाँ। हाँ, कॉमेडी नहीं बनात। कॉमेडी नहीं बनात रहे। भाई, आप मन ला कितना साल हो गए ये वीडियो बनाए? मोला लगभग 8, 8.5, 9 साल अइसन हो गए। 8-9 साल वीडियो बनाते हुए हो गए। तो ओमा के, जेमा के 5 साल मैं बिना इनकम के काम करे हूँ, कुछ एक रुपया नहीं मिलत रहिस हवय। ओकर बाद तहन अब ये, मतलब 5 साल के बाद फिर मिले चालू होइस हे। इनकम आना स्टार्ट होइस हे का? हाँ, तो लगभग 8, 8.5 साल हो गए। हाँ, बहुत कठिनाई होइस होही ना भैया वीडियो बनाए में? हाँ, वीडियो बनाए में मतलब मेहनत तो सबो झन के रहिथे, हर काम में मेहनत रहिथे, लेकिन अभी मैं तोला जीता जागता उदाहरण दे देथों, मोर चुंदी अच्छा खासा रहिस हे, जबरदस्त बड़े बड़े रहिस हे। हाँ, देखे हों ना वीडियो में। आगी लगा दे रहे हों। अरे बाप रे। और वीडियो बर ही ठेकला हो गए रहे। हाँ, और सामने में जो छोटे से बाल निकाले रहे सो? हाँ, वो ओरिजिनल हरे। ये वाला ओरिजिनल जो सामने में निकाले रहे सो वाले। सब पूरा, सब बाल ओरिजिनल रहिस, जतका जला भी हों ना, हाँ, हाँ, वो बाल ओरिजिनल रहिस हे। तो फिर जब शूटिंग करत रहे ना, तो बाल्टी वाला एक ठो फेंके वाला सीन रहिस हे। हाँ, हाँ। तो पड़िस ना, तो जलत आगी ह यहाँ छाती पास आ गिस हे, फिर छाती जल गे रहिस हे। अरे बाप रे, देखो भैया कितना एकदम कठिन कठिन काम करके आप मन ला वीडियो दिखलाथे, कॉमेडी वीडियो। आप मन ह एक लाइक तो जरूर करे करो संगवारी हो, भैया बहुत मेहनत करथे, है ना। तो भैया आप मन ह जो खदान वाले वीडियो रहिस हे एक ठो, हाँ। खदान से भाभी मारथे तो आप मन ह खदान में चले जाथो, वो यहीं के खदान है कि बाहर के खदान है? हाँ, हमर मतलब ये जो दोंदे गांव है ना, हाँ, हाँ। ये पूरा खदानी क्षेत्र हरे। वो है ना, मतलब यहाँ से 1.5 किलोमीटर है, 1.5-2 किलोमीटर दूरिहा है, बाकी यही के खदान हरे। यही के खदान ही, यही खदान में बनाथो आप मन ह वीडियो। ये पूरा आसपास में ना पूरा खदाने खदान है, पथरा खदान। बहुत अच्छी बात है भैया, आप मन बहुत मेहनत करे हो, एकर लिए तो ताली बनथे। आओ, दोनों बीच में से बजा रहा हूँ। बजाओ आज ताली। तो संगवारी हो, बिल्कुल आशीर्वाद सब झन बनाए रखो। अउ बता देथों मैं कि हमन शूटिंग करथन ना, तो बहुत सारा चीज मन ला हमन ह दिखावन नहीं, ताकि आदमी मन ह उसने करे मत कि के, है ना? हमन ह जैसे अभी बताए हो ना आप मन ला कि छाती हाँ, सावधान रहो। काट दे रहे हैं, सही कि यहाँ पास तीन चार टाँका लगे रहिस हे। ऐसे एक ठो शीशा वाला सीन करत रहे मैं, हाँ, हाँ। तो फिर डायरेक्ट शीशा इसने पड़ गए। हाथ में पड़ गई रहिस हे। वो ऐसे चार टाँका लगे रहिस हे। अच्छा, कटे भी है भैया के हाथ ह, दिखत हे मोला। और फिर ना, अब एक बार और शूट करते हैं ना, तो यहाँ पास भी कटे रहिस हे, सेम, पैर ह। हाँ, सेम तीन चार टाँका वहाँ पास भी लगे रहिस हे। बहुत सारा शरीर में चोट भी आ जाथे शूटिंग के दौरान। वो तो अनगिनत। और एक बार तो ऐसे कुछ कहीं से कूदत रहे ना, हाँ। डायरेक्ट एमा छाती में परिस हे तो बेहोश हो गए रहे लगभग। लगत भी होही भैया बहुत सारा जगह ना। हाँ, तो ये सब चीज नहीं बताओ मैं, काबर कि अगला मन इसने मत हाँ, वैसे मत करे, फिर अगला मन ला भी लग सकथे। हाँ, अउ बड़ सारा झन संगवारी मन किथे कि 1-2 महीना वीडियो बनाथे, फिर बोलथे कि यार, मोर यूट्यूब में बढ़त नहीं है कि इंस्टाग्राम में बढ़त नहीं है। हाँ, हाँ, तो हाँ। कोई चीज में अगर तैं शुरू से मेहनत करथस, थोड़ा लॉन्ग टाइम तक के देबे वो चीज ला, तब जाके कहीं होथे। ये नहीं कि 2 महीना कर लेस, ओकर बाद हाँ, छोड़ दे। तो ऐसे में नहीं होय। बस ये बताना चाहत हूँ कि मेहनत करते जारी रखो, हाँ। मिलही। धन्यवाद। जय छत्तीसगढ़। जय जोहार। जय छत्तीसगढ़।